ए मैं तोरा कुछ ना होई रे। हम बानी ना कुछ ना कर दे। हम जाता नहीं भैया लगे फोन करे कहम कि कुछ पैसा भेजा माई के इलाज कराए तबीयत खराब बाटे। ठीक बा बउआ फोन करो। ठीक बा हम फोन करत तानी। केकर फोन हो? अरे घर से फोन आइल बा सोनुआ कहले बा। काटी फोन। उगनी के मातारी बेटा के ये बा खाली पैसा के पेड़ में रहता हूं तो काटी। का भइला बबुआ? भैया का कहलक ह? फोन उठैलक ह? भैया फोन लेकिन उठाव 6-7 को फोन कहनी है बाकी एको को ना उठैला हव। ते चिंता मत कर मैं तोरा कुछ ना हम बानी नु। हम पैसा कैसे जुगाड़ करके ले आए। ठीक बा मैं ते आराम कर हम आवत नहीं है। हम पैसा लेके आवत है। ए भैया हमके कोनो काम दे दी हमरा पैसा के बहुत जरूरी बा। कौन काम कर लेबो? भैया हम कोनो काम कर ले। झाड़ू पोछा के काम बाटे कर लेबो? हां भैया कर ले। तो जा होते झाड़ू बाटे करो। ठीक हे और साइकिलिया के ओने ठीक से बाहर सब साफ सुथरा करो। भाई उठ चढ़ इलाज करा दी पैसा लिया देनी है दे भाई। भाई भाई रे भाई रे भाई बोलत करे रे भाई रे भाई भाई रे भाई बोला भैया लोग के फोन लगा के बता दी कि भाई हमने खाना खा के चल गए। फिर फोन कैलस पैसे खातिर फोन कैल ही बा। रोहन को नंबर ब्लॉक कर देता लेकिन ना रही बांस ना बाजी बस जा खेला कैले बोला ना उठावा है भैया फिर तू के गाड़ी में फोन ना उठाई पैसा निर्दय भाई मारा है भैया। तारा खानी भाई दुनिया में केहू के ना दे भगवान है। अरे कब के फोन कर देलक। हेलो हाँ हेलो संजय भाई। हाँ तू क्या बोलता रहा भाई? हाँ मेघू बोलता नी। अच्छा हाँ मेघू बोलो का समाचार? तारा घर के समाचार मिलल हो? ना हो का समाचार? तार माई मर गईली। माई मर गईल? हाँ तारा मालूम नहीं के? ना हो यही खातिर छोटका भैया फोन कैले रहे का हमार सोनुआ। हेलो ना हो हमरा तो नहीं मालूम। हाँ बोलो आवाज आवे लगल बोलो। अरे जल्दी घरे आओ मर्दे। लड़का अकेले का करी मर्दे साफा टूट गई बा। अरे हम आइए रहल बानी भाई चिंता मत करो कह दो ओकरा से कोनो टेंशन मत ले हम तुरंत पहुंचिए रहल बानी। ठीक बा जल्दी आओ जल्दी। ठीक बा ठीक बा। सुना तर हो का हो? कहाँ जाता नी? घरे चल हम माई मर गई। तारा नहीं के जाए के? तोरा चलते हम अपना मुअल माई के मुंह ना देखनी आ ते कहता रही हमरा कि नहीं जाए के का तोर माई मोर रही त ना जैते ते रह ही जा आ हम चलनी। रोकी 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 हम चलता नहीं हमरा के माफ कर दी। हमरा से गलती हो गई बा आज के बाद हम गलती ना करे वो हमरा के माफ कर दी आ हम लोग के ले चली। ठीक बा चल चल चली। अच्छा छोड़ के चल खाए दिया आता ना दूर रे अब के बबुआ बबुआ कही के अब के पास बोला तोरा बिना जी कैसे तोर मौला
बबू कैसे हो गए रही सब? भैया माई के तबीयत बहुत खराब रहे, तारा पास फोन पड़ी तो तू फोन ना उठैला। अगर आज फोन उठेला तो आज माई ना मर रही। ते हमरा के माफ कर दे बाबू, हम तोरा भौजी ना लायक का फेरा में पढ़ के ना आवे सकनी। आज के बाद में जिंदगी भर तोरा के छोड़ के कहीं ना जाए। ए बबुआ, हमू तरह के छोड़ के ना जाए। अब भैया तहार बाहर चल जाइए तो हम यही जरूर है, हम छोड़ के ना जाए बबुआ।